असां सदाई सितम जा मारियल सदाई हीसियल सदा सरापियल जनी जे जिभ ते हज़ार ताला एहसासे कमतरीअ जे छुरिन ज़हन असांजो वढे छॾियो आहे। जबर अव्हां जे ज़ुल्म अव्हां जे असांखे बाग़ी करे छॾियो आहे, असांखे बाग़ी करे छॾियो आहे। अॼु सलीम रज़ा समो वाइस चांसलर कायदे अवाम यूनिवर्सिटी जे ॾाढ ऐं जबर जे ख़िलाफ़ उतां जा उस्ताद, उतां जा सभई मुलाज़िम ऐं उतां जा ऑफिसर निकिरी पिया आहिनि ऐं रोडनि ते आहिनि ऐं 24 कलाकनि जो एहतजाज करे रहिया आहिनि। कायदे अवाम यूनिवर्सिटी लाड़काणे कैंपस जे मुलाज़िमनि जूं गुज़िरियल 2 महीननि खां पघारूं बंदि कयूं वयूं आहिनि। उन्हनि खे उन्हनि जा जाइज़ हक़ नथा ॾिना वञनि, उन्हनि खे वक़्त ते माहवार पघारूं नथियूं ॾिनियूं वञनि, उन्हनि खे प्रोमोशन नथा ॾिना वञनि, उन्हनि खे यूटिलिटी अलाउंस नथो ॾिनो वञे। उन्हनि जे केतिरनि ई मुलाज़िमनि खे जेके 8-10 सालनि खां वठी कचा आहिनि उन्हनि खे पको नथो कयो वञे। उन्हनि जा सभु वेलफेयर फंड बंदि कया विया आहिनि, उन्हनि जी इंश्योरेंस पॉलिसी बंदि कई वई आहे, उन्हनि खे रिटायर कोटा नथी ॾिनी वञे ऐं हू सभु सरापा एहतजाज आहिनि। पर अफ़सोस जो उतां जो वाइस चांसलर सलीम रज़ा समो साहब मसला त हल नथो करे, पर उन्हनि खे धमकाए रहियो आहे ऐं उन्हनि खे धमकियूं ॾेई रहियो आहे ऐं चई रहियो आहे त जेकॾहिं तव्हां अञा बि हिन एहतजाज खे वधायो त तव्हां ते कानूनी कार्रवाई कई वेंदी, तव्हां ते लठबाज़ी कई वेंदी ऐं तव्हां ते FIRूं कटियूं वेंदियूं। अॼु बि उन रवैये खां पोइ वज़ीर आला सिंध मुराद अली शाह ऐं नवाब शाह जा आसिफ अली ज़रदारी साहब, मोहतरमा फरियाल टालपुर साहिबा, अज़रा पेचुओ साहिबा, उहे सभु ख़ामोश आहिनि ऐं तमामु गहरे हिकिड़े ॾुख जी ॻाल्हि आहे त गुज़िरियल ख़मीस जे ॾींहुं कैंपस खां 5 किलोमीटर निटरण उस में पैदल काफ़िलो जेको रैली कढी ऐं नवाब शाह प्रेस क्लब ताईं पहुतो, पर उनजो को बि दाद फराद न थियो ऐं उतां जे MPA MNA ऐं उतां जे पाकिस्तान पीपुल्स पार्टीअ जे उहिदेदारनि को बि नोटिस न वरितो। तमामु हिकिड़ी गहरे ॾुख जी ॻाल्हि आहे त इहे सभु माण्हू ख़ामोश आहिनि, पर अॼु बि हुननि जा हौसला बुलंद आहिनि जेके एहतजाज करे रहिया आहिनि ऐं हू चई रहिया आहिनि त असांखे जेसिताणी पंहिंजा हक़ न मिलंदा तेसिताणी असां पंहिंजी जंग जोटरे बीठा आहियूं ऐं उहा जंग असां ज़रूरु विढ़ंदासीं ऐं ज़रूरु खटींदासीं। ऑल सिंध एम्प्लॉइज़ फेडरेशन हुननि सां हर लम्हे लम्हे हुननि सां गॾु आहे ऐं हुननि जे एहतजाजनि में हुननि सां गॾु आहे ऐं असां हुननि सां गॾु आहियूं। अॼु बि सॼी सिंध में कायदे अवाम यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि, उस्तादनि ऐं ऑफिसरनि जे हक़ लाइ सिंध महराण कायदे अवाम यूनिवर्सिटी पाण ऐं उनखां पोइ शाह अब्दुल लतीफ़ खैरपुर यूनिवर्सिटीअ में प्रेस क्लबनि जे आॾो धरणा हया विया आहिनि ऐं मुतालबो कयो वियो आहे त सलीम रज़ा कुंभर खे हटायो वञे ऐं उतां जे मुलाज़िमनि जा मसला फौरी तौर ते हल कया वञनि। जिन जा मसला जाइज़ मसला आहिनि, ही चवनि था त असांखे रिटायर कोटा ॾिनी वञे, असांखे माहवार पघारूं ॾिनियूं वञनि ऐं उहे मुलाज़िम जेके गुज़िरियल 8 खां 10 सालनि ताईं कचा आहिनि उन्हनि खे पको कयो वञे, असांखे यूटिलिटी अलाउंस ॾिनो वञे, असांजा जेके बि फंड्स बंदि पिया आहिनि, जेके बि असांजा लोन बंदि पिया आहिनि, वेलफेयर लोन, उहे असांजा खोलिया वञनि ऐं असांखे उहे सभु जाइज़ हक़ ॾिना वञनि। अॼु आउं सलीम रज़ा कुंभर साहब समेत सभिनी इंतिज़ामिया जे माण्हुनि खे आगाह कयां थो त जेसिताणी इन्हनि मुलाज़िमनि जा, उस्तादनि ऐं ऑफिसरनि जा मसला हल न थींदा ऐं मुनीबा मेमण खां सलीम रज़ा समो साहब माफ़ी न वठंदो ऐं उनजो मसलो हल न कंदो तेसिताणी असां कायदे अवाम यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि सां गॾु आहियूं। सलीम रज़ा कुंभर साहब, सलीम रज़ा समो साहब असांजे मुलाज़िमनि खे धमकाए रहियो आहे ऐं हुननि खे चई रहियो आहे त जेकॾहिं तव्हां एहतजाज खे वधायो त तव्हां ते कानूनी कार्रवाई थींदी, FIRूं थींदियूं ऐं लठबाज़ियूं थींदियूं। आउं हुननि खे चवां थो त सलीम रज़ा समा साहब, इहा असां पुरहतनि लाइ का बि नई ॻाल्हि नाहे। मौत मुक़दर, सोभ हयाती, जेल असांजा जीवन साथी, डंडा ॿेड़ियूं फांसी घाट, पोइ बि असांजा ऊचा घाट, पोइ बि असांजा ऊचा घाट। इहे FIRूं, इहे लठबाज़ियूं, इहे असांजूं सदाई लाइ ॾिठल आहिनि ऐं असां हिकिड़ो क़दम पोइ ते कोन हटंदासीं। उन जे करे सुठो इहो आहे त हिननि मुलाज़िमनि जा जेके जाइज़ मसइला आहिनि उहे तव्हां हल कयो ऐं आउं अॼु
ऑल सिंध एम्प्लॉइज़ फेडरेशन जो चेयरमैन मोहम्मद अली गांगरो सिंध जे सभिनी यूनिवर्सिटियुनि खे पाबंद करियां थो त अॼु बि काफ़ी यूनिवर्सिटियुनि में एहतजाज ऐं धरना थिया आहिनि ऐं सुभाणे बि सभई यूनिवर्सिटियूं पंहिंजनि यूनिवर्सिटियुनि में एहतजाज कंदियूं ऐं कनि। कराचीअ खां वठी जामशोरे खां वठी नवाब शाह खां वठी खेरपुर लाड़काणो ऐं शेख अयाज़ यूनिवर्सिटी शिकारपुर ताईं सभिनी खे पाबंद करियां थो त सुभाणे सभु क़ाइद अवाम यूनिवर्सिटियुनि जे हिमायत में सभु एहतजाज कनि त जीअं असां मुलाज़िमनि जो कंद फ़ख्र विचां ऊचो थिए ऐं इन्हनि कामोरनि खे शिकस्त नसीब थिए ऐं सदाई पोरियत सोभारो रहियो आहे ऐं असांखे यकीन आहे त असां पंहिंजी मंज़िल माणींदासीं ऐं पंहिंजा हक़ ज़रूरु वठंदासीं। ऐं ॿियो ऑल सिंध एम्प्लॉइज़ फेडरेशन तरफ़ां जेका असांजी सुभाणे कराची प्रेस क्लब ते प्रेस कॉन्फ्रेंस रखियल हुई उहा बि असां फ़िलहाल मुलतवी कई आहे। असां जेसिताणी क़ाइद अवाम यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि जा मसइला हल न थींदा तेसिताणी असां ख़ामोश न विहंदासीं ऐं इन्हनि मसइलनि जे हल थियण खां पोइ असां पंहिंजे यूनिफॉर्म पॉलिसी पंहिंजे सिंडिकेट जी मेंबरशिप ऐं पंहिंजनि ॿियनि मसइलनि जे लाइ कराची प्रेस क्लब ते गॾु थींदासीं ऐं उते प्रेस कॉन्फ्रेंस कंदासीं। उन लाइ फ़िलहाल असां उनखे मुलतवी कयो आहे जंहिंजे लाइ आउं सभिनी फेडरेशन जे दोस्तनि खे पाबंद करियां थो त महिरबानी करे सुभाणे क़ाइद अवाम यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि लाइ पंहिंजो एहतजाज ज़रूरु रिकॉर्ड कराइजो ऐं पंहिंजनि रोडनि रस्तनि ते निकिरी अचिजो। महिरबानी।